कोरबा लोकसभा सीट ले कांग्रेस के प्रत्याशी ज्योत्सना महंत ह कांग्रेस के ग्रामीण क्षेत्र म करिन हावे जनसंपर्क अउ कहिन हावे कि पार्टी के न्याय पत्र अउ 25 गारंटी ले हर वर्ग ला होही विकास। कोरबा लोकसभा सीट से कांग्रेस के प्रत्याशी ज्योत्सना महंत ह आज भी लगातार ग्रामीण क्षेत्र में जनसंपर्क करिन। घिनारा, नवापारा, घरी पखना, केराकछार, जूनापारा जैसे गांव में सांसद ज्योत्सना महंत ह ग्रामवासी मन ल संबोधित करत किहिन कि कांग्रेस ह किसान, मजदूर, महिला, बेरोजगार समेत हर वर्ग ल न्याय दे बर न्याय पत्र तैयार करे हे। एमा महिला मन ल साल में 1 लाख रुपए दे के वादा करे गे हे। उहें, मनरेगा के मजदूर मन ल 400 रुपए एक दिन के मजदूरी के भी वादा करे गे हे। संगे संग जीवन बीमा के लाभ भी ओमन ल दे जाही। प्राकृतिक आपदा में फसल के जो नुकसान होथे, ओकर भी मुआवजा एक महीना के भीतर दे के वादा ये न्याय पत्र म करे गे हे। ज्योत्सना महंत के कहना रहिसे कि भाजपा सरकार के कार्यकाल म महंगाई जतेक तेजी से बाढ़त हे, ओला देखत एक घांव फेर कांग्रेस ला सरकार बनाए के मौका मिलना चाही, तभे महंगाई ऊपर काबू पाए में प्रयास सफल होही। ये मौका में प्रदेश कांग्रेस के दूसर पदाधिकारी मन घलो उनकर जनसंपर्क म संग म मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।